कि कौन गरज बा आधार कार्ड के। कौन गरज बा आधार कार्ड के जब खुल जाता खाता ढोंढी पर सबसे पहले मीडिया वाला के फोकस जाता ढोंढी पर। सबसे पहले मीडिया वाला के फोकस जाता ढोंढी पर। नया नया गीतकार गायक लोग के ढोंढिए पर नजर गड़ल बा। निर्गुण पूर्वी लिखल छोड़ के ढोंढिए के पीछे सबे पड़ल बा। निमन गवैया लोग घरे बैठले अब व्यूज भेटाता ढोंढी पर। बिल्कुल सही बात। सबसे पहले मीडिया वाला के कैमरा जाता ढोंढी पर। जगह जगह ऑर्केस्ट्रा में खाली ढोंढिए पर गाना गूंजता। आ पूजा पंडाल मूर्ति विसर्जन में ये ढोंढिए के सब केहू पूजता। बिल्कुल सही बात बा। गौर से देख ली जी बिल्कुल। अब जोतबही के कौन काम बा जब लोन भेटाता ढोंढी पर। अब जोतबही के कौन काम बा जब लोन भेटाता ढोंढी पर। और सबसे पहले मीडिया वाला के कैमरा जाता ढोंढी पर। ई पेज मोनेटाइज से मतलब बा कुछ नया नया ठेकेदारवन के। देखी साफ बताए तनी कि भोजपुरी बचावे में एक ही आदमी के नाम बा नंद कुमार तिवारी। बाकी हई छोटे छोटे लाइव चला के हई ठेकेदार बनल वालों कुछ लोग ये सब रुपया कमाए खातिर बैठल बड़े सन। एकनी के भोजपुरी से मतलब नहीं है। पेजवा मोनेटाइज होता तो लाइववा बंद करके भाग जाता सन। ओकर बाद से अपन वीडियो डालत रह जाई कमात रह जाई। ओकन के रोज लाइव से मतलब नहीं है। जे ओरिजिनल बा वो रोज लाइव आवता टाइम से अपन लाइव बंद करता। कुछ गाना बजाना होता कुछ गीत गौना होता कुछ कविता कहानी होता। हमनी के जुड़तो बानी जा। जे दुकान बंद करके भाग गईल कि पेज मोनेटाइज हो गइल बा खाली अब दोसर वीडियो डाल के रुपया कमाए बा ओइसन लोग खातिर कहतनी। पेज मोनेटाइज से मतलब बा कुछ नया नया ठेकेदारवन के। निम्ने लोग के टंगरी खींचिए सन ये काम बा सरवन के। निम्ने लोग के टंगरी खींचिए इहे काम बा सरवन के। चूल्हा चौका भाड़ में गइल। चूल्हा चौका भाड़ में गइल अब खीरवो रिन्हाता ढोंढी पर। सबसे पहले मीडिया वाला के फोकस जाता ढोंढी पर। तो वो चीज से बचला के काम बा। तो रउआ दिमाग में कब से ढोंढी चले लागला? हम ना हमारा दिमाग में नहीं चल सरकार। ई देखनी है कि जेने देखत तनी वही के फोटो डाल के उहे लिख के मैंने तो यही सरवा वही पर लिख दनी है। कहनी कि भाई कुल जना का नजरिया तो यही पर बा। ना खुलासा कर ई बात ना भइल। कवि के काम है खुलासा कइल। हां करे पड़ी कि कवि जी के कब से दिमाग में कुली नाचता। ऐसे कि जहां देखनी है नु तो कवि के काम बका जौन देखी तौना पर लिखी। तो ई देखे सुने के इहे कुल मिले बड़ी हाला रहल काज ने। अब मनु पहिले बियाह शादी होखे नु तो हे पर ले घूर काट के हे पर ले घूंघट रहे। मनु लइका बियाहे जा सो तो हिया केहू ना देख पावे कि समधिन के हो। समधिन के हां अयो बियाह से पहले हिका हो कहां बाड़ो। तो बताई तो मीडिया वाला के में का गलती बा जब रउआ ऐसन आदमी ओकरा लइका लइकी देखे जाता सो कि बैल के कोई निहारे जाता सो कि एकरा हेजा दागी बात हेजा एही नहीं के तक बटवा छोट बात है। सारा टैटू खो जाता देही में पूरा हैं। इसे हम कविता लिखवी कि तनी इशारा कइल जाई कि ये लोगन के नीमन जे लिखवैया रहलो अब धीरे धीरे विलुप्त होता। अब नया जे आइल बनू कोनो मैटर मिलत नहीं खे। अब जब मैटर नहीं खे मिलत तो बोले चोलिया ढोंढिया यही पर कुल लिखो। सस्ता ही है बा।